और एंग्है जो भी रअनर आर होरमर एंग्है आर भगवान हिकनर। एन आरिन होरमारिन भाई चाहे बहिन चाहे जो भी भगवान हिकनर, तो आरिन एन जय धरम। एन आरिन बढ़िया लेखा दव एंग्है जिया काया एंगन हुरमी लेखा दव लेखा आर एंग्है जियन सुध नंजय चिच्चय और आर डहरे एच्चय चिच्चय, चंदो बिल्ली बीड़ी बीनको लेखा एच्चय चिच्चय। औंगे एंग्है एन्देर एन्देर मोसाबत एंग्है बितनते बरआ लगिया अदिन एंग्है आलस पूजा नना टकओ बअर की आस मल तेंगा हेलरस, मल तेंगा हेलरस, तेंगा गे आगिन तिम एंगा गे उपास पियास नना हेलरन, मंडम में मा ओना हेलरन और ईद पूजा ननो अख़ओ होले बअर की एंगन मा तेंगा लियस। अन्नु हूँ एन टोंका ख़क्खा नू कालियन, माख़ा बारी चीख़ा उलख़ा लियन, एंगन ने हूँ बल्ला लियय। तसले एंगन मल तिंगनुम तिंगनुम तिंगियस चिच्चस। तो तिंगियस तो एन फिन एंग्है छोटका बिटी आद फिन सपना बरआ हेलरा। सपना बरआ हेलरा स्कूल नू, तसले फिन आद गे और दूसरी बार सपना रआ तो बआ लगी कि ए बिटी नीनिम ननय बई अदिन। तो एन बाचन पढ़ना लिखना ख़द्द हिके, अदी गही एन माय हिकेन, तो एन ननोन से एराय हनी आयंग नीन अदिन पढ़ा लिखा चिअय और नीन एन ओन लोटा अम्मे निंग्है ख़ेड्ड मूली नू चिओन और जे बुद्धि अकल औंदा एन ननोन चिओन। बअर की एन एंग्है बिटी गुस्ते एन औंदा सवाल जवाब ओच्चअन, तब अंतले एगा ओथरआ हेलरअन, नना मना हेलरअन। तो आस एंग्है आलस बादस कि आस उड्डू बोक्खो नियर एन्दरा गे लूर ढंग आस गे एन्दरा हूँ मल्ला। से ले आस बास एन्दरा पूजा नंदी, नीन एन्दरा पूजा नंदी, अम्बय ननय, एन्दरा नीन बुटबुटरदी, हनी मला जोर से नंदी, नीन थोड़े थोड़े पूजा ननय बास। तो एकासे थोड़े थोड़े पूजा ननोन, एन थोड़े थोड़े पूजा एन मा ननोन, एन जब धरती मायन सुरुज बाबान मा एन आरिन नामे ननोन, तो एकासे एन पूजा ननोन। तब एंग्है छोटका पुतौ बआ लगी, तोहें बाप संगे तोहें पूजा कर, तोहें पूजा कर, बाप और तोहें पूजा कर बआ ली छोटका पुतौ। तो आद अन्ने लेखा बाचा तो एंगा गे साहस बरचा केरा, हाँ। हाँ, तो एंगा साहस बरचा केरा, आद एंगा जवाब चिच्चा पुतौ, तो एंगा गे, एंगा दव लगिया। तो ईर एंगन मा नन्ना चलते, आर एंगन मा नन्ना चलते, आर तेंगा भी मा बेद्दालियर, और पूरा एंग्है उपास अंड़साली आ गूटी ने हूँ एंगा माने बात जवाब एंगा सहेरा मा चिआ हेलरर। अन्नु हूँ एन एकअम से अट्टे जुरे एन बआ हेलरकन कि निमन भगवान बाबा हिकदर नीम, निमन तिंगकन चिचकन कि एंग्है चरियो खेड्डे ख़ेक्खन खंडोर अन्नु ख़ेंसो मा उरखा लगी, तो एन्देर ननोन बाचकन। तो नीम एंगन दव लेखा, नीम एंगन बेड़ा पार जो भी अट्टे जुरे ननर की एंग्है उपास तोड़कर चिचकर, तो अक्कुन नीम भगवान हिकदर, एंग्है जिया कायन हुरमिन सुध नंजकर चिचकर, एड़पा पल्ली हुरमी सुध, और एंग्है मकान खुला रहचा, अबड़ा हुरमी सहा बंद मंजा केरा, तो एंगा चाला आयंग एंगा गे सहेरा हुरमी चिआ लक्की रई। बात जवाब, सवाल जवाब हुरमी एंगा गे चिआ लक्की रई। तो एंगा गे दव लेखा लग्गिया, एंगा गे अउलन ती एंग्है उपास तोड़रा, तसले एंगा गे दव लेखा हुरमी लग्गा हेलरा। ने तोड़चा तेंगा? ने तोड़ो, नीनिम भगवान हिकदय तो ने तोड़ो। एन गा बालदन एंग्है भगवानेर दिम हिकदर होरमर बालदन। एन गा हाँ, तो ने ना उपास तोड़ा नामे हाल के बला हाँ, तो एकासे बल्लोन, चितरंजन दादा चाहे जो भी, चाहे भगवान दिम एन बालदन एन। हाँ, जे भी एंगा गे बरआ लगी सेम बालदन। तो ये जौनी धर्म बहानी को, ये बहुत परेशान रहचा और पंत आलर हूँ कुछ डरे सहमे सरआ लियर, लेकिन सुशीला धर्म बहन, गौरी धर्म बहन और पद्दन ता जो धर्म बहन गर गुट्ठी रअनर बढ़िया साथ चिच्चर तो बरचकम इदिन बढ़िया से मार्गदर्शन नंजकम और अक्कुन बढ़िया से ईर गे एड़पा तर समटरर, ख़ोंड़रर और धरमन विश्वास ननर और अक्कुन सुख शांति से रअदर, है ना? हाँ, और बहुत बहुत आर भी, गौरी भी, सिपो भी, आर भी, सुशीला मइया गर आर बहुत आर जोर नंजर और एंगन बेड़ा पार नन्ताचर चिच्चर, आरिन भी होरमारिन एन भी। दगे ओन्टा भजन पाड़े ता दगे। एन? हाँ, हाँ। भजन। हाँ। भजन। हाँ। हाँ, हाँ। पद्दा खेपन ता होरमर और साथ चिनर, ये सीतामनी मइया ही कोई राँची तरा रई, लेकिन इद हमेशा बरई। और साथ ची पद्दा खेप्पा नू, इदी गही ताली खड़का मन्ना चाहिए ना, लगे ताली खड़का चंगन। अच्छा, ओन्टा बात एन भी बआ ओंगदन दादा। कि एंगन बओर कि धनी राँची तरा रई और इसन बरआ कि आगे आगे मंजकी कुद्दी तो बओर। आगे माना। तो एन ई बआ चाहोन, ई बआ चाहोन कि एन धरम गही कीड़ा रएन, एंगन जब जब एंगा गे आवाज बरई, एंग्है जिया मल मनई, तो एन एकदम कुइद के बरएन और एम्है एन एकसन रएन असन हूँ एम्है हनी चाला टोंका रई। तो असन एम हर बिफे होरमम हनी असन बरआ के एम हर बिफे भजन बिनती प्रार्थना नन्दम, पूजा पाठ नन्दम। तो एन इसन तो बरआ पोलदन, हमेशा समय पोलदन चिआ, लेकिन असन जे एम अज्जु अज्जुन ती बरआ के रअदम होरमम, तो असन एम हर बिफे पूजा नन्दम। लेकिन इसन जब जब एन्ने हनी प्रोग्राम मनी पद्दा खेप्पा नू अगल बगल नू एंगा ख़क्खरई जानकारी तेन जरूर बरदन। और एन ई भी बआ चाहोन का एन्ने सुंदर नम्है धरम रई, इदिन नमा गे होरमत गे चाला आयो धर्मेसिन सेवा पूजा नन्ना रई, इयन तिम नमा गे होरमी चीज ख़क्खरो और एंग्है एड़पा पल्ली एंग्है ख़द्द ख़र्रर होरमर अक्कुन बहुत दवले कुन रअनर। जय धर्मे। अच्छा, अच्छा, ठीक रई, ईद सीतामढ़ी राँची तर रई, लेकिन बरई, तो एन्ने टाइप की अगुवाई नन्ना की इन्ना जरूरत रई, आगे तरा बरआ गे नम्है कुँड़ुख़र बहुत चुनर, इन्ना बहिन गर दिम आगे तरा बरआ लक्कनर होरमर दिम, और मर्दनर गा बरआ मल बरनर, है ना? एंगा गे हूँ अगर पहानेर बढ़िया से उर्मी इसन पूजा पाठ ननर होले, चितरंजन उराँवस हूँ असान मनो से ले एन होरमारिन सिखबादन।